हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं मीरा नायर अपने यूट्यूब चैनल में सभी दर्शक को प्रणाम करती हूँ। एक सोहर गीत लेके आई हूँ। अच्छा लगे शेयर करना, कमेंट करना, लाइक करना, सब्सक्राइब करना और कमेंट बॉक्स में ज़रूर बताना कैसे लगा। ऊँची ऊँची बखरी ससुर जी कतबौन यार बहई तबौन यार बहई हो। ऊँची ऊँची बखरी ससुर जी कतबौन यार बहई तबौन यार बहई हो। राजा धीरे धीरे बेनिया डोलाव गरम मोहे लागई गरम मोहे लागई हो। राजा धीरे धीरे बेनिया डोलाव गरम मोहे लागई गरम मोहे लगई हो। अंगना में सोई मोरी माइया तवो सरवा बहिनिया हो। रानी बेनिया चुरूर चुरूर बोलई शरम मोहे लागई शरम मोहे लगई हो। रानी बेनिया चुरूर चुरूर बोलई शरम मोहे लगई शरम मोहे लगई हो। बोलियात बोल मोरे राजा बोल हुन जानत बोल हुन जान हो। पिया काहे के लाय मुर्गवनवा शरम तोहई लागई शरम तोहई लागई हो। पिया काहे के लाय मुर्गवनवा शरम तोहई लागई शरम तोहई लागई हो। हम नाही जाने हमसे तू हुकुम चलऊ तू हमसे बेनिया डोल वहू तो बेनिया डोल वहू। धनिया माई मोर खोजलिन बहुरिया गवन हम लैके आए गवन हम लैके आए। रनिया माई मोर खोजलिन बहुरिया त गवन हम लैके आए गवन लैके आए हो। जब हम हो भाई मैया बेटी और बपैया बेटी और बपैया बेटी हो। पिया दुई चार ले ना हो वही बई की हु के नाही दई बई की हु के नाही दई बई हो। पिया दुई चार ले ना हो वही बई की हु के नाही देवई की हु के नाही देवई हो। जब हम हो बई अपने मैया बेटा और बपैया बेटा धन से जिया पे परग नाही धरबई परग नाही धरबई ललन कैसे पैबू ललन कैसे होई हई हो। धन से जिया पे परग नाही धरबई ललन कैसे पौबू ललन कैसे
ललन कैसे हुई हैं हो। पिया भैया और बाबा के बोलैबै नैहर चली जैबै नैहर चली जैबै हो। पिया भैया और बाबा के बोलैबै नैहर चली जैबै नैहर चली जैबै हो। ये हमारा सोहर आप लोग को कैसा लगा आप लोग कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा।